मालूम जी देखिए दुनिया में जगह पेट सेठ जी जी बुझला कि ना पेट वाला से सेठ हाँ अच्छा ये बताओ कहाँ ही बड़ा हजूर कर्जा लायल बानी कर्जा लाई हम बिजनेस करी ले केने से खसी बकरी मुर्गा मुर्गी ले जाके काठमांडू पहुंचाई ले अच्छा दूध तरह अरे तो तोहर पोशाक देखा तनी ना काठमांडू के कचरा उठाए वाला पहाड़िया लोग यही तरह पहनले रहेला हाँ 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 आ पहाड़िया में देख खप जेबे हाँ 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 आ जब पहाड़िया में खप जेबे तो पहाड़िया से केहू तरह ठग लेबे जा बांध दिया सीधे माल लेके चला ले कोनो दिक्कत ना हाँ जी जी अच्छा कितना रुपए में जरूरी 1 लाख तक 1 लाख हाँ कहे में कितना सजिलो भइल 1 लाख 1 लाख रुपए जानते रहे कय गो हजारी होला हैं कय गो हजारी होला तो हम लोगों के पुरो लेनी देनी करी ले सुन लियो कब आइल बानी अच्छा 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 सुनो बबुआ पैसा तोरा 1 लाख रुपया चाहिए हाँ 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 जथा जमीन बा 3 जगह बा कौना कौना जगह में तीनों चौके पर नहीं तो चौक नाव धर एगो बवाली चौक आई सुनी बवाली चौक कहीं होला भुवाली चौक तो सुन ले वाली रौटहट में लेकिन बवाली चौक हमने के सुन ले ये केरे है बवाली चौक जाओ जी मानो वो जगह दारू रूपी काल ले सांस के ते के बाद में बवाली उखड़त रहा है अच्छा अच्छा ओकरा बवाली चौक है हाँ हाँ मैं चौक जी अगर हमनी के एकरा बवाली चौक के नाम में अगर पैसा दे दी और दोनों आदमी जब चौक में जाके जमीन दिखावे खातिर वही वो लोग बवाल कर दे तो ना नु तो पैसा दे तो हमने पूर्वक है जा और पूछी कौन को चौक में बा कौना चौक में बा जमीन बताइए एगो बवाली चौक हो भाई हाँ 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 दूसर का भाई एगो प्रहरी प्रशासन दौड़दार चौक वो बवाल रहले तो दौड़ते रहले वही चौक पर वो चौक जी ड्यूटी दे बोले मेन जगह बाबू अच्छा और तीसर का कौन चौक है एगो भेंट कहिया ये कौन चौक पर मतलब जब मिल जाए तब तो कहो कहिया भेंट अरे भेंट कहिए तो ना सुन ले बारी हमने सुनी ले एगो हर नहीं है एगो पटेरा बा एगो भगवान ना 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 ये तीनों चौक हमने के लाइन से देखा था हम तो भेंट होए वाला चौक है तो ओकरा कहले भेंट कहिया अच्छा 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 बोल दे तीनों चौक मिला के तारा लगे कितना जमीन बा मनल ले जाओ 22 दूर हो जगह है 15 दूर एक जगह बा और 12.5 दूर एक जगह बा 12 दूर 4 कानवा अरे तो ढेर अब तो जमीन 4 कानवा रास्ते में दे देगा बढ़िया है है बस जी बोली ई हाईवे रोड जो जा रहल बा आई है चौक में कर इतना जमीन बा तो हमने 1 लाख रुपए देवे में कौन घाटा बा मैं तो सोचा था नहीं एकरा के 1 लाख रुपया में अगर 3 ठाव जमीन के जमीन हाथ लग जाता हाँ। तो कौन बात बा 1 लाख रुपया ना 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 ओकरा से 1 लाख पहले रुपया दे दी हम ना होता तो हम कागज वही का नाम वाम सब लिखवा लेते हां ठीक बा 1 लाख रुपया दूंगा हां ऐ सुन ए बाबू जी ठीक बा 3 चौक में तारा जमीन बा हाँ, हाँ। तारा 1 लाख रुपया देवे में हमरा कोनो घाटा नहीं तू आगे एगो बात सुन ले हमारे रुपया ले जाओ तारे तो जानले बड़े हमार ब्याज कैसे चलेला जी तो बता दी हम फ्रेश आदमी बारी 50 ऊंचाई वाला लोग ना बनी हो अरे बाबा तो हर बात कहीं सुन के हम देखा था नहीं कि तू पैसे देवे वाला बड़े हाँ हाँ हमार लगानी चलेला सैकड़ा 10 रुपया मंजूर बा वो बाबू ये कहल जाले जे पूर्वक के हर चीज बता देबो मंजूर होई तो कर्जा ली ना तो अपना घरे जाई अगर मंजूर ना हो तो जा घरे तो ये को साल कहीं तेला बेला को हम देखो चौबोपल के ही ले लेता है तो कहते तू अपन रह मौगी के साथ मरैया में रस्टली करे चला कलैया में केना करू हम अच्छा कोनो बात नहीं थे देखी ना 10 रुपये ब्याज हैं अच्छा ठीक बात 11 रुपये को हम कम ले लेब मौका देनिया बारी हां बच्चा उलूडे आई हां ए बाबू जेकर कारोबार फ्रेश बा हाँ। वो लगानी से ना देना हां हां बिजनेस कॉम्पिटिशन बाजे ना गिरता बा हां सब कुछ होगा जाई बरो हर भारत तो नंबर याद रहती तो नगीता के तो कथी करी नगीता के फोटो देखो कि नंबर नहीं देखो ठीक बा सुन ना जब तू यहाँ कागज कर दिया हाँ। तो गिरता के फोटो को हेदर लिया बारी तो हई देखी ना हम बुड़बक बारी हई देखी नगरीता को फोटो को भी हाँ हई देखी कैसे ना सही बा मसी जी नगरीता का फोटो को भी हां अब के जमाने में ना गिरता इंग्लिश में बोला था इंग्लिश में नेपाल में
नेपाली पढ़े काहे इंग्लिश पढ़े थे साहब आगे नेपाल का पढ़ ले अच्छा ठीक बा फोटो भी पूरा दियो हाँ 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 हो जाए अब मुखिया जी से जाके साइन करवा लिया अच्छा नाम लिखवाओ देखो तीन पुस्तानी नाम लिखवाए के पड़ेगा में दुख मत कर्जा ले हम मरल बाबा कथी करता है अरे बुढ़वा अरे ये बता तू अपना बाबा के संपत्ति के लिखावत है हाँ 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 तू रचले बा ना बाबा रचले बा तब बाबू बैठल बा तब हम बैठल बा तू जी हाँ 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 ठीक बा लिखल जाओ बोल बाबा के नाम बोल बोल बाबा के नाम बाबा के नाम बा अलानी चौधरी ना खराब कर हाँ तानी बाबा का नाम लिखावो तो खेत अलानी के बाबा का नाम हमरा बाबा के अलानी बा तब नाम तो कथी कह दू हम अलानिया कहले छ तोर बाबा के नाम अलानी हाँ भाई बड़ी देता नाम लिख दू बाबा के नाम अलानी चौधरी बाबूजी का नाम बोला सुखमबासी चौधरी शेर जी हाँ बाबा का नाम अलानी चौधरी अच्छा। और बाबूजी का नाम सुखमबासी चौधरी अब सुखवा सुखवा कह भाई अच्छा सुखवा पहले का प्रेम से सुखवा ए मसी जी बाबा का लाडी पहले के जमाना में ऐसे नामे लोग के चले बाबूजी का नाम बासी चौधरी ठीक बात तो नाम बोला गजमजरुआ भेड़ियर चौधरी शेर जी बाबू अरे ये नाम कौन कंपनी से निकलल बा आए चलो जाओ चौक पर देखल जाई और रोड हमरे जमीन में आ गेल बा अच्छा तो छापा वो पान पर रवि पताई चौधरी ले गाड़ी वाला के मजाल लेके बढ़ा देवे के हमर दौनी ओकरी कदौली तो गजमजरुआ भेड़ियर चौधरी अच्छा जवाब समझ गई नक्शा में है सरकार ले है अच्छा अच्छा ठीक बा हमें सही कर तोहर नाम गजमजरुआ भेड़िया चौधरी ठीक भैया सही बोल जिला बोला पहले अरे गांव नाव जिला पंचायत वार्ड सब लिखी घर कहाँ बा कानून बदले जा रहल बा घर बोला तो घर गाँवे में घर पूछा तानी कहाँ बा तोर घर तो कदम सरे में गाँव में घर होता कहाँ बताइए सब कोई के घर तक गाँव में रहेला रे एकरा तक डोलाई ऊपर ना बात जो नाम दो सुनो घर तोरे घर मतलब गांव के नामे गांव है ना हाँ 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 अच्छा घर गांव में गाँवे में जिला बोला जिला अपने दिमाग चटक नहीं अपना जिला में मानी तुम दूसरा जिला के नाम होती जिला कहाँ बा जैसे ही अपने के भगवानपुर रहेला हाँ मेरे पटेरवा रहेला हाँ। अरे हरनहिया रहेला हाँ। मैं पूछता कि और जिला कहाँ बा तो चला ना कौन जिला में कौन अथी में बोर्ड टंगले होते तब कह दो तीन हो पर से वो नहीं है पर से ये नहीं आई हैं तो तीन गो में तो हम कथी कहूँ अच्छा ऐसे जिला तो अपने बा अपने जिला अपने अपने खाना बोला थाना गाँवे में दिमाग खराब कर ना हमारे गाँव में थाना है अच्छा तोर गाँव में थाना हाँ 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 खाना गाँव में बड़ा जैसे चिंता हो गए तो गाँव में नहीं चिंता हो बोलता है खाना गाँव में गाँव में ठीक बालू हाँ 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 अच्छा ये बताओ तो नंबर बोला हमर 98 0 98 2 गलत 42 0 तू गलत ब्याज 42 कौन नंबर है महाराज तू को माने गलत हो गए 42 छपा गेल बा 98 गलत हाँ 42 हाँ 18 18 आ टाइम में पैसा मांगे ना तो मुँह से हम लगवा बेग लेकर टांग पसारे अरे लिखाई तारी हम बात कह के लिखा हुई तारी मुंशी जी दोनों मतलब ना हाँ। पैसा मांगे ना या तो तू बेग लगा भी हाँ हाँ हम बुलाएंगे ये आए फिरे ना दे हम द्वार पर से वार्ड बोलवा वार्ड नंबर अपने में पहुंचली बा वार्ड नंबर
हाँ हाँ दू के पांचरी में बा अभी नगर पालिका भेल ई तो बदल गेल है वार्ड नंबर अपने में हाँ नंबर अपने में हाँ हाँ तो दूसरा के वार्ड में कह दो हम पहले सुनो लिखाई है आया साहब पैसा 1 लाख रुपया ना हाँ बाबा का नाम अलारी चौधरी हाँ। बाबूजी का नाम सुगमवासी चौधरी वो तो कर ले हम जाके तोहर नाम गज मजरुआ भेड़िया हाँ, चौधरी राष्ट्रली में जाके पूछ ले हम अच्छा ना ठीक बा। भूमि सुधार में पूछ ले हम और ना मिली तो फिल्म बुक में कह जाए ऊपर अरे हो गए कितना समझाइले बड़े हमनी के सब जानता नहीं हाँ सुना हैं?